ख़ुशख़बरी हाणे अव्हांखे शहर वञण जी काई ज़रूरत नाहे। अव्हां जे महले यार मोहम्मद कॉलोनीअ में अदनान बेकरज़ कन्फेक्शनरी एंड कोल्ड कॉर्नर जो इफ्तिताह थी चुको आहे। शहर खां बरियाती ऐं सस्तो। इहा ई गुज़ारिश कंदुमि त हितां अची ख़रीदारी करण में तमामु घणी सहूलियत आहे। हिते हर सामान तव्हांखे हिते बाज़ार खां ॿाहिरि हिमालय में ॾाढो सुठो दुकानु आहे। असां पाण दुकानदार आहियूं, हितां ख़रीदारी करण आया आहियूं। इन शहर दुकान तां हिते ॾाढो सामान सुठो आहे, होलसेल में आहे। शहर खां ॿाहिरि आहे हिते आहे, हिते सामान बहितरीनु आहे। पापा डबल सिलाई वग़ैरह हर शइ जी माना सहूलियत आहे, कंहिं शइ जी पुछाई न आहे। बहितरीनु खुलियो आहे, पाड़े में सहूलियत आहे ॾाढी। सफ़ा हद खां वधीक शहर खां सस्तो इंशाल्लाह तव्हांखे सामान मिलंदो। बहितरीनु वैरायटी मिलंदव, हिक खां हिकु शइ पई आहे हिते। पापा पिया आहिनि, कंपनीश्री जो दुकानु आहे, माना गंज सामान पिया, अंडा टंगिया पिया आहिनि। जेको बि तव्हांखे खपंदो हितां तव्हांखे मिली वेंदो। बाज़ार खां बारियाती मिलंदो, तव्हां दिलि जाए कयो। दुकान कन्फेक्शनरी खोलियो आहे। महिरबानी करे होलसेल जो दुकान आहे, शहर खां ॿाहिरि आहे त माल मिली सघंदो। पापा डबल रोटी स्लाइस हर क़िस्म जो माल पियो आहे। तव्हांखे का बि तकलीफ़ न ईंदी, शहर खां ॿाहिरि आहे माल मिली सघंदो। तव्हांखे शहर जी वञण जी का बि ज़रूरत न आहे। महिरबानी करे हितां सौदो ख़रीद कंदा। अदनान मेमन, मोबाइल नंबर 034 637 877 67 03 00 34 525 73।